नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो बहुत ही बड़ा खुशखबरी बा भोजपुरी के सभी दर्शक लोगन खातिर। जी हाँ, आप सबके बता दी कि चाहे इंडिया यानी कि भारत में भोजपुरी के उ सम्मान ना मिलल होखे जो कि एके मिले के चाही, लेकिन गूगल जो कि दुनिया के सबसे बड़ा सर्च इंजन कंपनी बा, उ कंपनी में भोजपुरी के एगो ऑफिशियल भाषा के तौर पर अब सेलेक्ट कर लिहल गइल बा। जी हाँ, आप सबके बता दी गूगल ट्रांसलेट एगो ऐप बा जोना में लगभग दुनिया के हर बड़ा भाषा बा। उ भाषा में आज नया 24 गो भाषा के शामिल कइल गइल बा, जोना में भोजपुरी भी आपन शामिल कर लिहल गइल बा। जी हाँ, अगर आप लोग पहले गूगल में हिंदी, इंग्लिश, पंजाबी, स्पेनिश और भी जितना भाषा रहे सब ट्रांसलेट कर सकत रहली, अब भोजपुरी भी कर सकतानी। जी हाँ, जाई अब कोनो भाषा सेलेक्ट करी और ओकरा के अगर भोजपुरी में आप लोगन के ट्रांसलेट करे के बा तो वो आप लोग कर सकतानी। तो बहुत ही गर्व के बात भाई, कितना बड़ा खुशखबरी हमनी सब खातिर आयल बा। और बहुत जल्द वो दिन आई जब भोजपुरी के भारत के 8वीं अनुसूची में शामिल कर लिहल जाई और एगो मुख्य भाषा के तौर पर बिहार के एके परिभाषित कइल जाई। तो अगर आप लोगन के ये अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर देम। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।